नाज़रीन वाक़े कंहिं ब्रेक के न्यूज़ ॾींदा हलो त मलीर जे गुलशन हदीद में मुबैना पुलिस मुक़ाबलो 2 ॾुआरी ज़ख़्मी हालत में गिरफ़्तार ॾुआरनि जे इमदाद ऐं काशिफ़ तौर सुञाणप थी आहे। पुलिस जो चवणु आहे त गिरफ़्तार जवाबदारनि वटां फुर थियल मोबाइल फोन रोक रक़म ऐं ॿियो सामान हथ। ॿई जवाबदार शाह लतीफ़ टाउन जा रहवासी ऐं आदि ॾुआरी आहिनि। नाज़रीन वाक़े कंहिं ब्रेक के न्यूज़ ॾींदा हलो त मलीर जे गुलशन हदीद में मुबैना पुलिस मुक़ाबलो 2 ॾुआरी ज़ख़्मी हालत में गिरफ़्तार ॾुआरनि जे इमदाद ऐं काशिफ़ तौर सुञाणप थी आहे। पुलिस जो चवणु आहे त गिरफ़्तार जवाबदारनि वटां फुर थियल मोबाइल फोन रोक रक़म ऐं ॿियो सामान हथ। ॿई जवाबदार शाह लतीफ़ टाउन जा रहवासी ऐं आदि ॾुआरी आहिनि। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।